तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप सब मन हा? आशा करथन कि आप जम्मो संगवारी मन अच्छा अउ स्वस्थ होही। ओ दे टुकुर टुकुर, टुकुर टुकुर, ओ दे कोंटा म बेचारा बैठे देखत हवे। त संगवारी हो, मोर बहन मन हा आए हे कल के, त आज हमन हा जावत हवन भोरमदेव घूमे बर संगवारी हो। ए, कार आ गए? हाँ, त कार आ गए के चिल्लाथे संगवारी हो। हमन हा जाए से पहिली थोड़ा देर हवा म टहल लन, ऐसे कहिके बाहर तरफ आए रहेन, मतलब ए मन आए रहिन संगवारी हो फ्रेश होला। त महूँ आए हव खोजत खोजत ए मन ला, मतलब गाड़ी आ जाथे कहिके, गाड़ी घर से निकल गे रहिस हवे संगवारी हो, हमन मंगाए हन तेन हा। चलो ना, गाड़ी त आ गए। त संगवारी हो, गाड़ी आ गए, ऐसे कहिके चिल्लावत हवय। त अब हमन ह जात हन, तैयार तो हो गे हन, पानी वानी बाटल म मैं भर रहे हव, अउ एमन ला खोजत रहे हव संगवारी हो, कहाँ ऐसे ये करके। त अब बैग म रखहूँ मैं ह पानी बाटल ला थैला म, ओखर बाद तहाँ फेर हमन ह जाबो। सब झन जात हन, दादी घलो जात हे संगवारी हो। ए वो तुमन पीछू पीछू कार रहिथव? त के बार चल दे हो तुमन भोरमदेव? मैं दो बार। तैं ह? दो तीन बार चल दे हे। हमू मन ह कई बार चल दे हन, तभो जाथन, कई बार जाबे तभो अच्छा लगथे। त चलो संगवारी हो, सीधा हमन ह गाड़ी म बैठे के बाद आप मन से मिलबो रस्ता म। तब तक के लिए बाय बाय। पत्ता खींच। पत्ता खेलना है। देखो भैया। तोर गाड़ी बइला अब्बड़ हदीद हदीद करत रुपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना। कहाँ दे हदीद हदीद दादा। त संगवारी हो, फाइनली हमन ह भोरमदेव पहुंच गेन अउ गाड़ी पार्किंग बर जगह देखत हन संगवारी हो, काबर के आज ना बहुत ज्यादा भीड़ भाड़ हे, त सब झने एदे बाहर म निकल गे हन। इही मेर ले हमन ह जाबो संगवारी हो अंदर। एहा पीछे के रास्ता हे संगवारी हो, सामने के रास्ता से हमन ह नइ जावत हन, काबर के ना आज बहुत ज्यादा भीड़ भाड़ हे। त संगवारी हो, फाइनली हमन ह मंदिर पहुंच गेन। अब देख सकत हो एकदम भीड़ हवय, बहुत ज्यादा भीड़ हे संगवारी हो आज। त हमन ह लाइन म लगबो, ओखर बाद तहाँ फिर जाबो हमन ह संगवारी हो सरोधा। त देख सकत हो कतका लंबा लाइन लगे हुए हवय भक्त मन के। त हमन ह लाइन लगबो ना, त 2.5 अउ 3 घंटा लग जाही संगवारी हो लाइन लगबो त दर्शन करे म। त हमन सोचत हन पहली सरोधा घूम के आ जाथन, ओखर बाद दर्शन करबो करके, है ना? ठीक कहत हव ना? हाँ। त चलो संगवारी हो, यहाँ हमन ह आप मन ला बाहर चारों तरफ घुमा देथन, ओखर बाद ना फिर हमन ह चलबो सरोधा, आप मन ला देखाबो सरोधा। त सबसे पहली आप मन ह देखव यहाँ के मंदिर ला, कतना अच्छा लगत हवय, बहुत अच्छा बने हे संगवारी हो, एकदम बहुत ही ए खजुराहो के समय के बहुत विख्यात अउ प्राचीन मंदिर हे संगवारी हो। बहुत ही बारीकी से चित्रण होए हुए हे, बहुत खूबसूरत अउ बहुत ही अच्छा हवे। आप मन ला हमन ह अउ दिखाए रहेन, आज हमन ह एक साथ आए हन ना अपन बहन मन ला घुमाए बर संगवारी हो, त सोचेन के और दर्शन करा दन आप मन ला करके। त आज कुछ खास हे, जेखर कारण बहुत ज्यादा भीड़ हे, बहुत दूर दूर से आए हवय लोगन मन ह दर्शन करे बर संगवारी हो। हमेशा भीड़ रहिथे। हमेशा आज कुछ ज्यादा भीड़ हे। हाँ। अउ भीड़ अउ खास बात का हे जानथस? अभी भोरमदेव कॉरिडोर बनने वाला हे। कॉरिडोर बनने वाला हे, तेखर नाम से। जेकर स्वीकृति हो गई हे। 146 करोड़ के लागत से मंदिर के निर्माण होने वाले, बहुत अच्छा, जेखर कारण ना अयोध्या में जैसे बने हे, काशी विश्वनाथ वाराणसी में बने हे, वैसने ना भोरमदेव भी बने हे। सेम वही आकृति में संगवारी हो भोरमदेव के मंदिर भी बनही, जेखर कारण लोगन मन ह ना देखे होही वीडियो में, त दर्शन करे बर बहुत दूर दूर से आत हे। वैसे तो हमेशा भीड़ भाड़ रहिथे। विदेश से भी आत हे। जब कॉरिडोर बन जाही ना, त अउ दूर दूर से आही, वो अच्छा भव्य लगही। बहुत भव्य लगही। त चलो संगवारी हो, एक राउंड अउ घुमा देथन आप मन ला, ओखर बाद तहाँ सीधा हमन ह चलबो सरोधा। हाँ। है ना? हाँ। कैसे लगत तुमन ला घूम के? बहुत अच्छा लगत हे ना? भीड़ भाड़ हे तो ज्यादा अच्छा। हाँ, भीड़ भाड़ रहिथे तभे अच्छा लगथे, सूना सूना में घूम के अकेला जाबे त मजा नहीं आवे। क्या मस्त लगत हे, दो मेर जाके बनाते न अच्छा लगत हवे देखा, दो मेर जाके अंदर म, दो अंदर म। त संगवारी हो, भोरमदेव मंदिर दर्शन करे के बाद हमन ह निकल गे हन सरोधा। त सरोधा जाए वाले रास्ता म संगवारी हो, पूरा रास्ता भर बहुत बड़े-बड़े पहाड़ हे, त व्यू बहुत अच्छा लगिस संगवारी। त सोचेन के आपो मन ला दिखा दन करके। पहाड़ हवय, बहुत अच्छा लगत हे, बहुत ऊंचा-ऊंचा हे संगवारी हो पहाड़ ह, अउ नीचे म छोटे-छोटे पौधा लगे हुए हवय, मतलब देख सकत हव आप मन ह, जेखर व्यू इतना अच्छा लगत हे, मैं बता नहीं सकव संगवारी हो। बहुत ऊंचा तक के हे पहाड़ ह, अउ धुंधुर बरसत हे, जेखर नाम से ना धुंधला धुंधला लगत होही आप मन ला। ओह पूरा कोहरा हे संगवारी हो। 2:30 बज गे हवे अभी, दोपहर के टाइम होवत हे, 2:30 बज गे हे, फिर भी देख सकत हव मौसम ला कैसे हे, बदली हे, जेखर कारण ना एकदम पूरा धुंधुर बरसे हे चारों तरफ संगवारी हो। तोरो लेना सेल्फी म। हमन सरोधा जाए वाले रोड है संगवारी हो, भोरमदेव मंदिर दर्शन करे के बाद जात हन। तो संगवारी हो, हमन हा भोरमदेव से दर्शन करके आत हन, अब जात हन सरोधा। तो वही बीच में एक पहाड़ है, पूरा जात ले पहाड़ है संगवारी हो। पहाड़े पहाड़ है, एक नंबर। इतना अच्छा लगथे ना, इतना ठंडा हवा आथे, अब पूछ मत, जैसे आथे कश्मीर में आगे जैसे लगत हे। हाँ, कश्मीर टाइप से फीलिंग आवत हवे संगवारी हो। तो हमन ह एमे रुके हवन ना, तो यहाँ के व्यू आपो मन ला देखा दन करके देखात हन इतना। और ठंडा ठंडा हवा आथे, बदली भी करे हवे, घूमे लायक मौसम है, एक नंबर लगत हे संगवारी हो। आप मन ह रहितेव ना, तो आपो मन महसूस करतेव, हमन ह तो बोल के नहीं बता सकन, बाकी ना बहुत अच्छा लगत हे। पीछे देख सकत हो, पहाड़ दिखते हैं ना, बहुत ऊंचा ऊंचा पहाड़ है। पहाड़ बहुत ऊंचा ऊंचा है संगवारी हो। अउ एक जगह आप मन ला दिखाबो करके बोलत रहे, मगर निकल गे ना वो जगह ले। हाँ, वो जगह निकल गए। हाँ, साय से निकल गए ना, वो गाड़ी मोटर आ जात रहिस, तेखर सेती एमे रुक के आप मन ला देखा दन के देखाएन संगवारी हो। कैसे लगे जरूर बताओ आप मन कमेंट करके। तो आप मन से हमन ह मिलथन सरोधा जाए के बाद सरोधा के गार्डन में। अरे बाप रे, अउ ऊपर ला देख तो, सूरज ला देख सकत हा संगवारी हो। ये बाप रे, एकदम ओला रोशनी पूरा दिखत हवे ना, एक बहुत अच्छा लगत हवे। रोशनी पूरा चारों मुड़ा पहाड़ ला चीर के निकलत रहे, तैसे दिखत हवे। अउ ओखर बीच म पहाड़ ला देख सकत हो, पूरा धुंधुर बरसत हे, धुएं धुआं दिखत होही आप मन ला संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे। हरा भरा जंगल के बीच म अइसनहा मौसम देखे के मजा ही कुछ और हे। तो चलो, ओमन का करत हे, लइका छउवा मन ह, चलो ओती बर जाके देखाब। पानी पियत हे उहू मन ह, रुके हमन त बाहर म निकल के खेले ल बैठ गे हवय, अच्छा लगत हवय। ऐसे कहिके धूप रहतिस त तो मजा नहीं आतिस घूमे म भी। चला तो हमन मिलथन हमन सरोधा बांध म। अब सरोधा बांध देखाबो संगवारी, वहाँ व्यू पॉइंट कितना अच्छा है। ए, वो का चीज है, पहली बता तो मोला, वा दिखत हवे नंदी। सरोधा का, सरोधा पानी का। बहुत बहुत बड़े हवय ना। हाँ, डैम है, अलग से डैम है। डैम है वहाँ। हाँ। एकदम बड़े जन। तो संगवारी हो, हमन हा आ गेन सरोधा, अउ अब हमन हा जाने वाला हन ऊपर। संगवारी हो, देख सकत हो, बहुत ऊंचा हवय। अउ सबसे पहली हमन हा जावत हवन डैम ला देखे बर संगवारी हो, ओखर बाद हमन हा गार्डन में जाबो। त हमन हा यही पास से चढ़ के जाने वाला रहेन संगवारी हो, पर का हे, ढलाऊ हवय, गिरे के डर हे ना, तेखर नाम से सीढ़ी बने हवय, जहाँ से पानी के सप्लाई होथे पूरा कवर्धा म। यहाँ सरोधा डैम के पानी ह सप्लाई होथे संगवारी हो। त हमन ह वहाँ जो सीढ़ी बने हे ना, त सीढ़ी के ऊपर से चढ़ के हमन ह जाबो ऊपर। त चलो आप मन से हमन ह और ये नीचे में पूरा गार्डन है। हाँ, अउ नीचे म पूरा एक नंबर गजब के गार्डन बने हे संगवारी हो। त गार्डन ला हमन ह ना आप मन ला सबसे पहली डैम दिखाबो, अउ डैम दिखाए के बाद ना गार्डन ला आगे आप मन ला घुमाबो, अउ हमू मन ह घूमबो संगवारी हो। त चलो चलथन ऊपर। ਤੇਰੇ ਜੱਚਦਾ ਏ ਕਾਲਾ ਕਾਲਾ ਸੂਟ ਜੱਟੀਏ, ਮੇਰੇ ਕਹਿਣੇ ਉੱਤੇ ਕਦੇ ਕਦੇ। संगवारी हो, ए ह डैम के पानी ए, जो बाहर निकलत हवे, अउ यहाँ से पूरा कवर्धा सप्लाई होथे पानी ह। जे उचर मुचर करथे कुकुर। दूर से देखा, दूर से, पास जाए काम नहीं है। ऊपर से पूरा हाँ, तो ऊपर से, हाँ, यहाँ से पूरा बने हवय, का बने हे? हाँ। पुलिया टाइप से ना? हाँ। तो उही म ले पूरा पानी ह सप्लाई होथे संगवारी हो यहाँ से, अउ जस्ट एखर ऊपर म बने हवय सीढ़ी, जेखर ऊपर से चढ़ के ना सरोधा डैम के ऊपर जाथे। तो चलो हमन ह अब चढ़बो ऊपर, है ना? ए, चलो ऊपर चढ़बो, चलो। अब हमन ह जाने वाला हन ऊपर, अउ ऊपर जाके आप मन ला हमन ह देखाबो। चढ़ा चढ़ा त थक गेन। लगे हवे मोर म, तोर म लगे तो नहीं, नहीं जाना। आराम से आवे बस, आराम से आओ। धीरे धीरे आत हे। ओह थक गे हवे त बैठ गे। अउ हमन ह चढ़त हवन, हमन ह कंटिन्यू चढ़ाई। ऊपर एकदम चढ़ाऊ हवे ना। मोरो पैर पिराय ल लिस सही के। संगवारी हो, चढ़े के स्टार्ट कर दे हन। लइका मन ह चढ़ गे हवय, बहुत ऊपर पहुंच गे हवय। अउ आइसक्रीम लेके खावत हवय, देखत हस इहला। अउ हमन नड्डा खाही, एक नड्डा ले हन इखर बर। दादा। कैसे लगा? थक गे का? कैसे लगी? थक गेन। गाड़ी ले ऊपर करवा ले के हाथ नहीं माने। तो संगवारी हो, चढ़त चढ़त थक गेन, फाइनली ले दे के दे हमन ह पहुंच गेन। पहुंचने वाला हन संगवारी हो, 10-20 सीढ़ी अउ बचे हे, मगर एकदम थकासी लग गे। हाँ, नीचे ले देखो कतका नीचे से हमन हा ऊपर चढ़े हवन। हाँ, पाँच ठन बचे, 20 सीढ़ी अभी बचे हे। तो संगवारी हो, हमन हा नीचे से ऊपर चढ़ के दे पहुंच गे हन डैम के ऊपर म। अउ आज के मौसम हर तो एकदम गजब के हे संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे। पानी एकदम लहरा मारत हवय, अउ एमन ह अभी लेवत हवय आइसक्रीम ओदे सब झन, अउ मैं एती आगे हवं वीडियो बनाए बर, आप मन ल दिखाए बर संगवारी हो, काबर के मैं ह बाद म खाहूं, पर सोचेंव कि सबसे पहली आप मन ल मैं ह दिखा दंव। एकदम लहरा मारत हे पानी ह, हवा करत हवय कस के। तब आज एकदम लहरा मारत ना पानी ह। बहुत हवा करत हवय आज के, मतलब गर्मी के दिन में हवा गर्रा करथे, तैसे टाइप के आज के मौसम ह। मछली उछली पकड़त हे का? खजाना नो है, वो है ना मछली, मतलब मछली पालन करथे रे, तेन वाली। कतना बड़े एक जन हे। हव, त एदे देख सकत हो संगवारी हो, कतना झने आए हवय घूमे ला। हमन हर तो सबसे पहली देना मंदिर के दर्शन करे हमन, हमन सबसे पहली, अउ मंदिर दर्शन करे के बाद आगे हमन सरोधा डैम के ऊपर, ओखर बाद हमन नीचे जाबो ना, त नीचे के व्यू आप मन ला दिखाबो हमन हा संगवारी हो। त यहाँ से देख सकत हव सरोधा के गार्डन, सरोधा के गार्डन वो दे हे संगवारी हो, ओ हरे खेत जहाँ पर, जिहाँ इहाँ के मन ह खेती किसानी करथे संगवारी हो, अउ ए हरे सरोधा के नीचे गार्डन, जहाँ आप मन ला हमन ह जाके दिखाबो। अउ ए दे देख सकत हव कतका ऊपर हमन ह चढ़ेन संगवारी हो, चढ़त चढ़त एकदम हाँफ गे हवन। त आइसक्रीम ए दे लेत हवय, आइसक्रीम उसक्रीम लिस हे संगवारी हो, सब झन खावत हवय, अउ खा लिही ना, ओखर बाद फिर हमन ह जाबो नीचे गार्डन। त चलो आप मन ला मैं ह व्यू देखात हव आज के, कतना अच्छा हवय तेला। त ए दे देख सकत हो संगवारी हो, पानी इतना लहरा मारत हे ना, हवा गर्रा करत हवय। बहुत बहुत ही अच्छा व्यू हे आज के संगवारी हो। अउ मौसम भी एकदम धुंधुर बरसत हवय। 3 बज के शाम हो गे संगवारी हो। वहाँ से हमन ह 2-2:30 बजे निकले हमन मंदिर से, अउ मंदिर से निकले के बाद ना, ए अरे बाप रे, यहाँ आइसक्रीम खात हे। मंदिर से निकले के बाद सीधा हमन ह आगे हमन सरोधा, अउ सरोधा के गार्डन म जाबो। अब ऊपर ला तो हमन ह घूम फिर डलेन, सब झन आइसक्रीम खात हे। ए दे मोर आइसक्रीम संगवारी हो, आइसक्रीम ला खाबो, ओखर बाद हमन ह जाबो नीचे। त चला संगवारी हो, महू अपन आइसक्रीम ला खा लेथव, फिर हमन ह ना सरोधा के गार्डन जाए के बाद आप मन से मिलबो। अउ ए आइसक्रीम ला हमन 10 वाले कहत रहेन, 20 रुपया लगाइस हे संगवारी हो। त सब झन खाए हन, बहुत कए झन हन हमन ह, 10, 12, 4, 4, 8। अपना पैसा का लिया हूँ, ज्यादा बोलो मत। त ए तुमन पहिली ले चढ़ गे रहेव ना, एमन पहिली ले चढ़ गे रहिन हे संगवारी हो ऊपर म, त खा डरिन अपन ला, अउ हमन बचे रहेन, त ए देखावत हवन। ए दे, मोर पति देव ह बिल पे करत हवय आइसक्रीम के, कतका खोइसे अइसे कहिके। तेन ला ओ दे संगवारी हो, बिल पे करत हे, अउ अम्मा ह, अउ लइका मन ए दे बइठ के खावत हवे। अउ ए दे मोर भाई यादू, एती बर मस्त घूम घूम के मौसम के नजारा लेके खात हे। अउ ए दे मोर बहन मन ह, ओहू मन ह मस्त घूमत हे, मजा लेवत हे। बहुत दिन के बाद आए हे घूमे ला, त अच्छा लगत हे। अउ ए दे हे दादी ह संगवारी हो, बाबू कति बर चल दे हे, दिखत नइ हे। दादा हर तो एक जगह रहा नहीं, वा दे हे। आइसक्रीम खात खात घूमत हवय सब डहर ला। अउ मोरे बस आइसक्रीम बच गे हे, सब झन तो आधा आधा खा रहिन। त चलो संगवारी हो, महू खा लेथव अउ नीचे जाए के बाद आप मन से मिलहूँ मैं। संगवारी हो, हमन ह पहुँच गेन गार्डन ऊपर देखे के बाद। चलो आप मन ला दिखात हन संगवारी हो पूरा गार्डन घूम के। सबसे पहली हमन ह जाबो, चल ना, ओ दो में जाबो का? वाह, मेरा बैठे के हवे। चलो संगवारी मन ला जाके दिखात हन, आजा पिच्ची। दो मेर जाबो, खाली हे, दे लगत हे। दो ऊपरो अच्छा हे। त संगवारी हो, कति जात हस भैया? एक के दर सीधा जेन में बनाना हे, तेन में गद ले कूद दे। त संगवारी हो, हमन ह पहुँच गेन गार्डन, अउ एमे हमन ह वहाँ एक बार दिखाए रहेन संगवारी मन ला छत्ता, मशरूम के छत्ता ऐसे करके दिखाए रहेन। सेम ओसने बहुत सारे यहाँ बने संगवारी हो। चलो आप मन ला ओमे जाके हमन दिखाथन। यहाँ गोल के चारों मुड़ा पेड़ पौधा हे, तो चलो सर हमन ह जाथन। एक नंबर लगत हवय गार्डन ह। त गार्डन में कुछ नहीं है, जैसे आम गार्डन रहिथे वैसे ही हवे संगवारी हो गार्डन ह, बस हरा भरा हे, त घूमे म ना बहुत अच्छा लगथे। एमे तो बैठे के हइच नहीं है, बैठे के तो हइच नहीं है, मैं टूट गए। संगवारी हो, बैठे के रिहिस हवे, मगर ओ ना खराब हो गिस, निकलवा दे वहीं, अभी टूट गे हवय। त ए दे हमन ह आगेन अंदर म। कैसे लगत तोला अंदर आके भाई? बहुत अच्छा लगत तोला। तोला कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे। त अइसने हे अउ बने हे संगवारी हो, ओहर ना ऊपर म हे वा दे ओहा। सब जगह नहीं जाना है। हाँ, दूसरा मंजिल में बने हे। फिलहाल सब एक डिजाइन हे। त गार्डन ला घूम के आप मन ला कैसे लगिस हे, आप मन ह जरूर बताहू कमेंट करके संगवारी हो। त गार्डन घूमे के बाद अब हमन ह सीधा घर जाए बर निकलबो, त रास्ता में आप मन से मिलबो। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।